संगी मन ला, भाई मन ला, बहिनी मन ला, सियान मन ला, लइका मन ला जोहार करत हंव, पैलगी करत हंव। अउ बसना के ये पावन भुइयां ला अपन माटी में चुपरत हुए मैं शहीद वीर नारायण सिंह के एक बार जोरदार आप मन से जय बोलवाहूं। बोलो शहीद वीर नारायण सिंह के। संगी हो, जानत हव, आज से 2 साल, 3 साल पहिली, 4 साल पहिली के बात हे। इही शहीद वीर नारायण सिंह चौक म एक आततायी पैदा हो गे रहिस हे। वो आततायी हा छत्तीसगढ़िया मन के मान, सम्मान, छत्तीसगढ़िया मन के पुरखा, छत्तीसगढ़िया मन के देवता शहीद वीर नारायण सिंह ला अपमान करे के दुस्साहस करिस। अउ आज छत्तीसगढ़ के ये बसना शहर म, बसना शहर के पावन भुइयां म हमर शहीद हा छाती तान के हाथ में तलवार धरे आप मन ला आशीर्वाद दे बर ठाड़े हे। संगी हो, बहुत विषम दिन चलत हे। सुने हव, वो मारवाड़ी फिर से अपन फन ला उठावत हे छत्तीसगढ़िया मन ला डसे बर। वो दावा करथे, जब अपन संगी मीत मितानी संग बइठे रहिथे तो दावा करत हे, किथे, "मेरे को विधायक बनने दो, विधायक बनने के बाद वो चौक का नाम मैं अग्रसेन चौक रख दूंगा।" ये बात कहाथे। सोचो, ओकर दुस्साहस कतना हे। हमन कतना मुश्किल से, कतना मेहनत करके ये जगह म अपन पुरखा ला मढ़ाएन, अउ वो सोचना चालू कर दे हे कि कइसे ये चौक से फिर से शहीद वीर नारायण सिंह के विदाई हो जाए। आप मन देखत हव, जतना दुकान इहां लगे हे, सब म अलग से स्टिकर चिपके हे, शहीद वीर नारायण सिंह चौक। शायद ये पाय के कि ये मंच से हमर यशवंत भैया ताकीद करे रहिस कि अगर अवइया समय में ये मेन चौक, मेन चौक जे तुमन लिख के रखे हो, एला अगर नहीं मेटाहू, शहीद वीर नारायण सिंह चौक नहीं लिखहू, तब पूरा पोस्टर ला उखाड़ के इही बसना के चौक में होली जला देबो कहिके। अउ आज फिर वही दुस्साहस, आज फिर वो कहाथे अपन मीत मितानी संगी मन के आगू में कि जब मैं आहूं विधायक बन के, तो ये नाम ला, ये वीर नारायण सिंह नाम ला हटा के फिर से अग्रसेन चौक कर दूं। तब रिस लगथे, तब हम कहिथन कि मारवाड़ी मन हमर साथ में हमला छेड़ो मत, हमर साथ में दुस्साहस करे के गलती झन करो, नहीं तो ठीक नहीं होही। एमन एक के बाद एक गलती करत जात। कोन करे हे? हमर पुरखा देव, बूढ़ा देव, तरिया के नाम ला बदले के दुस्साहस कोन करे? आप मन जानथव? ओकरो नाम बृजमोहन मारवाड़ी हे, बृजमोहन मारवाड़ी। हमर असमत के साथ में खेलत हे, हमर पुरखा के अपमान करत हे, हमर देवता धामी के अपमान करत हे, छत्तीसगढ़ महतारी मन के अपमान करत हे, मोर आगू में बइठे मोर बहिनी महतारी मन के अपमान करत हे। तब रिस लगथे अउ तब हम किथन कि बख्शे नहीं जाए। अवइया बहुत जल्दी 7 फरवरी के एक अइसे आंदोलन होही, प्रदेश स्तरीय आंदोलन होही, अउ वो आंदोलन बसना के आंदोलन से 100 गुना बड़े होही। बसना में तो 1 लाख मनखे सकलाय रहिसे, उहां हम 5 लाख मनखे सकला के वो बूढ़ा तरिया के नाम ला पुनर्स्थापित करे के काम ला करथन। हमर शीतला तरिया ला छठ तालाब कर दिन, हमर बिलई दाई ला विंध्यवासिनी कर दिन, हमर तेलिन तरिया ला मरीन ड्राइव कर दिन। अउ छत्तीसगढ़िया मन सुते हे अउ तैयारी करत हे, अइसने संपत मारवाड़ी कसन ला वोट दे के तैयारी करत हे। अरे, शरम से मर जाना चाहिए। लेकिन दावा हे छत्तीसगढ़िया क्रांति सेना के, हमो मन देखथन ये संपत अग्रवाल कइसे जीत के आथे। ओकर सपना ला, ओकर सपना में पानी फेरे के काम अगर कोई करही अउ अगर कोई कर सकत हे, तो वो छत्तीसगढ़िया क्रांति सेना अउ ये शहीद वीर नारायण के लइका मन हे, जेन साहस करके ओकर ये सपना ला धूमिल करे के बूता ला करे हे। मैं वादा करत हंव, दावा करत हंव, अभी तो बहुत पैसा बहावत हे संपत अग्रवाल, सुनत हंव। गांव-गांव म नीलांचल सेवा समिति खोलत हे। अब वो सेवा काकर करना चाहत हे? का सेवा आम गरीब मन के करना चाहत हे कि अवइया समय में वो आम गरीब मन से अपन सेवा करवाना चाहत हे? ये छत्तीसगढ़िया मन ला समझे ल पड़ही। नीलांचल सेवा समिति के नाम से गांव-गांव में ऑफिस खोलत, गांव-गांव में लइका मन ला जोड़त, अउ जोड़त कइसे? 15 ठिन बोकरा कटथे, दारू के नदिया बोहाथे, अइसे करके लालच दे दे के छत्तीसगढ़िया लइका मन ला जोड़े के बूता करत हे। अउ ये बात ला हमन सुनिश्चित कर रहे हैं कि आने वाला समय में वो जतना खर्चा करना हे, जतना पानी टाइप पैसा बहाना हे, बोहा ले, लेकिन ओकर मंसूबा ला छत्तीसगढ़िया क्रांति सेना कामयाब नहीं होवन दे। संगी हो, बेरा बहुत होवत हे, जाना हे सब झन ला दूर दूर, तुमन गांव से आए हो, जाड़ के दिन हे, तो मैं जब जेल में रहेंव, तब मैं इही महान पुरखा के सुरता म, उहां कोई काम नहीं रहिस, चार लाइन लिखे हंव, वो चार लाइन ला आप मन के आगू में मढ़ावत हंव अउ विश्वास करत हंव कि वो चार लाइन ला आप मन सुनहू, समझहू, आप मन ला धोखा देने वाला कोन हे। अउ ये मंच के माध्यम से मैं मुख्यमंत्री ला घला ताकीद करने वाला हंव कि तैं हा दाऊ जात जात में टोड़ाए काम झन कर, टोर के तैं हा ये प्रदेश के सत्ता ला हासिल नहीं कर सकस। अगर तोला सत्ता में दोबारा स्थापित होना हे, तो तोला जोड़े के संस्कृति में जाना पड़ही। जइसे छत्तीसगढ़िया क्रांति सेना कहिथे, जात पात के करो विदाई, अउ छत्तीसगढ़िया भाई। ये गाड़ी थोड़ा आगे नहीं हो पाएगा, बहुत हल्ला करत हे। तो ये दो लाइन हे, जेन ला मैं शहीद वीर नारायण सिंह जी के सुरता म जेल में लिखे रहे हंव। वो समय मोला लगिस कि आज हमन जेल में हन, बहुत आराम से हन, हमन ला हमर घर वाला मन मिले बर आवत रहिस, लेकिन शहीद वीर नारायण सिंह मन कइसे करे होही? वहू मन जेल में रहिस, ओला फांसी टांग के ओकर पार्थिव शरीर ला जयस्तंभ चौक में तोप से उड़ा दे गे रहिस। मैं ओकर सम्मान में दो लाइन लिखे हंव, तेला आप मन के बीच में प्रस्तुत करत हंव। आगी लिखत हंव पानी मा, आगी लिखत हंव पानी मा, छत्तीसगढ़ी बानी मा। वीर नारायण माटी के लाल, धधके छाती करिस कमाल। छत्तीसगढ़िया बेटा लड़गे, अंग्रेजन के रूह कपत गे। आगी लिखत हंव पानी मा, छत्तीसगढ़ी बानी। आगी रिहिस, अरे आगी रिहिस ओकर जवानी, आगी रिहिस ओकर जवानी, तुम कइसे बन गेव रे पानी। तुम्हर मान जगाए बर पानी म आगी लगाए बर इतिहास ला दोहरावत हंव अउ वीर गाथा सुनावत हंव, आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म। लोगन के आस जगाए बर, लोगन के आस जगाए बर, मनखे के भूख मिटाए बर, लड़ गे एक राजा बलिदानी, लहू बोहाइस वीर स्वाभिमानी, आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म। लोगन मन जब भूख म कलपिस, जीव म खेल के भंडारा लूटिस। लोगन मन जब भूख म कलपिस, जीव म खेल के भंडारा लूटिस। कतको वीर, कतको वीर ओकर संग चल दिस, अउ कुछ गद्दार गद्दारी कर दिस, कुछ गद्दार गद्दारी कर दिस। आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म। अंग्रेजन, अंग्रेजन छल करके पकड़िन, अंग्रेजन छल करके पकड़िन, वीर ल उन सांकल म जकड़िन। अंग्रेजन छल करके पकड़िन, वीर ल उन सांकल म जकड़िन। जेल तोड़ के वीर निकल गे, अंग्रेजन के सांकल झर गे। आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म। फौज खड़े कर दिस स्वाभिमानी, फौज खड़े कर दिस स्वाभिमानी, अंग्रेजन बर भरे जवानी। वीर के वीरता देखत देखत अंग्रेजन हो गे पानी पानी। बंदूक तोप से हमला कर दिस, वीर धरे बर अंग्रेजन चल दिस। फिर चलिस एक अइसे संग्राम, लहू बोहाइस मचिस कोहराम। मैदान छोड़ अंग्रेजन भागिस, वीर नारायण विजय कहा गिस, वीर नारायण विजय कहा गिस। फेर आइस एक करिया रात, फेर आइस एक करिया रात, वीर बर करिस अंतर ले घात, वीर बर करिस अंतर ले घात। घर के भेदी लंका ढाइस, वीर ल एक गद्दार पकड़ाइस, वीर ल एक गद्दार पकड़ाइस। आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म, छत्तीसगढ़ी बानी। अंग्रेजन कहिस मांग ले माफी। अंग्रेज मन शहीद वीर नारायण से किहिस, अंग्रेजन किहिस मांग ले माफी, नइ त तैं चढ़ जा फांसी। वीर के जवाब आला रिहिस, अंग्रेजन के मुंह काला रिहिस। वीर कहिस अब देर झन करव, झटकुन मोर इनाम धर दव। फांसी के तुम फंदा लावव, महतारी बर मोर मुड़ी चढ़ावव, महतारी बर मोर मुड़ी चढ़ावव। महूं हवंव अपन दाई के लाल, महूं हवंव अपन दाई के लाल। वीर हंव मैं तुम्हर जीव के काल, वीर हंव मैं तुम्हर जीव के काल। अंग्रेजन के होश फिर उड़ गे, जय स्तंभ जगह फांसी चढ़ गे। एक वीर ला दो सजा दिस, फांसी के बाद तोप म धर दिस। कतरा कतरा चारों धाम, बगराइस फेर वीर के सम्मान। आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म, आगी लिखत हंव पानी म, छत्तीसगढ़ी बानी म। अब दो लाइन, अब दो लाइन। कइसे आगी रिहिस ओकर जवानी, आगी रिहिस ओकर जवानी, तुम कइसे बन गेव रे पानी? आगी रिहिस ओकर जवानी, तुम कइसे बन गेव रे पानी? आगी हव रे, बर भर जावव, आगी हव रे, बर भर जावव, अपन आंच के जोर दिखावव। भागही सब अतताई मन, भागही सब अतताई मन, उकर काल तुम बन के आवव। आगी हव रे, बर भर जावव, आगी हव रे, बर भर जावव। दो लाइन के बाद मैं मंच छोड़हूं। छत्तीसगढ़ महतारी के बेटा मन, छत्तीसगढ़ महतारी के बेटा मन घला हे आजादी के कहानी म। मां भारत के असमत बर लहू बोहाइस जवानी म, लहू बोहाइस जवानी म। जोहार।